تو میں نے کہا کوئی اس میں کوئی اسپیشل چیز کیا ہے اور کیا چیز ہے. انہوں نے کہا جی ایک اس کے اندر ٹک ٹاکر ہے جس کا نام ہے شاہ نواز. کڑیاں لگی ہوئی ہیں, 4 لڑکے ہیں اور ان کو انہوں نے ہمارے سامنے لے کے آئے. اس سے میں نے پہلا سوال یہ کیا, میں نے پوچھا کہ یہ کیسے شروع ہوا, مطلب ون ویلر بننے تک کی کہانی تو بتاؤ نا. لیکن یہ ہے کہ 2 دفعہ اس کی ٹانگ ٹوٹ چکی ہوئی ہے. میں نے اسے پوچھا کہ میں نے تمہاری ویڈیو دیکھی ہے جس کے اندر تم لڑکیوں کو بٹھا کے ون ویلنگ کر رہے ہو. بسم اللہ الرحمن الرحیم. بی فائنڈر سے میں ہوں فرحان ظفر. اس وقت عمر یعقوب ہمارے ساتھ موجود ہیں. یہ کرائم رپورٹر ہیں ماشاءاللہ, پچھلے 13 سال سے اس وقت سما کے ساتھ رپورٹنگ کر رہے ہیں. اس وقت بھی ڈیوٹی پہ تھے, ان سے ریکویسٹ کر کے تھوڑا سا ٹائم لیا ہے شاہ نواز کیس کے حوالے سے, کیونکہ انہوں نے تقریباً اس واقعے سے تقریباً 2 مہینے پہلے جو ہے ایکسکلوسیو انٹرویو کیا تھا شاہ نواز کا, اور اس کا پیکیج اور اس کی اسکرین پہ آپ کو اسکرین شاٹ بھی نظر آ رہے ہوں گے. اس میں بڑے حیرت انگیز انکشافات کیے تھے خود شاہ نواز نے ان کے رپورٹ میں, اور ان کی وہ جو انہوں نے تیار کی تھی رپورٹ سما پہ جو چلی ہے. ان سے بات کرتے ہیں, سے پوچھتے ہیں, کیونکہ انہوں نے اس کا فیس ٹو فیس انٹرویو کیا تھا, انہوں نے اس کو دیکھا, اس کی باڈی لینگویج دیکھی, اس سے ڈیٹیل میں ڈیپتھ میں انٹرویو کیا تھا. ان سے جانتے ہیں کہ وہ ون ویلر بنا کیسے, اور اس کے بعد جو یہ کرمنل ایکٹیویٹی میں انوالو ہوا وہ ساری کیا تھی. عمر بھائی سے بات کرتے ہیں, ان سے پوچھتے ہیں. السلام علیکم سر. وعلیکم السلام. عمر بھائی بتائیے گا, آپ نے تقریباً اس واقعے سے 2 مہینے پہلے شاہ نواز کا انٹرویو کیا, پولیس حراست میں تھا وہ, بتائیے گا اس نے آپ کو کہانی سنائی جس طرح آپ مجھے آف کیمرہ بتا رہے تھے, وہ تو بڑی ایک عجیب سی کہانی ہے. وہ ون ویلر بنا کیسے, غریب خاندان کا بچہ تھا, کیسے اس حد تک پہنچا؟ دیکھیں, ہمارے لیے جو انٹرسٹ تھا اس سٹوری کے اندر, یوزلی نیشنل چینلز پہ نا اس طرح کی کوئی گرفتاری ہو جائے نا تو ہم کور نہیں کرتے. مجھے انفارمیشن ملی ڈی ایس پی ہیں کے آر کے کڈنیپ اور رینسم کے, وہ میرے دوست ہیں, انہوں نے میسج کیا کہ یار ہم نے گینگ پکڑا ہے, چھوٹے چھوٹے لڑکے ہیں وہ, اور ون ویلر ہیں اور سنیچنگ کرتے ہیں, موبائل سنیچنگ کرتے ہیں, ان سے درجنوں موبائل ملے ہیں. تو میں نے کہا کوئی اس میں کوئی اسپیشل چیز کیا ہے اور کیا چیز ہے. انہوں نے کہا جی ایک اس کے اندر ٹک ٹاکر ہے جس کا نام ہے شاہ نواز, اور وہ بڑا فیمس ہے سوشل میڈیا پہ, اس کی بڑی زیادہ ویڈیوز ملیں گی آپ کو. اور وہ لڑکا جو ہے اپنے مطلب اس کے پاس کمال مہارت ہے کہ ون ویلنگ اس انداز میں کرتا ہے کہ شاید ہی کوئی پاکستان کے اندر اس طرح کا ون ویلر ہو. اچھا, میں نے اس کے بعد اس تجسس میں ویڈیوز دیکھی سوشل میڈیا پہ, تو مجھے نظر آئی کہ یہ تو لڑکیوں کو اپنے ساتھ بائک پہ پیچھے بٹھا کے ون ویلنگ کر رہا ہے. میں نے وہ لنک بھیجا ان کو, میں نے کہا یہی والا ہے, تو انہوں نے کہا ہاں جی یہی والا ون ویلر ہے اور اس کو ہم نے پکڑا ہوا ہے. میں چلا گیا وہاں پہ انٹرویو کرنے. میں جب انٹرویو کرنے گیا تو میں نے دیکھا کہ بالکل ایک ینگ سا لڑکا, ہارڈلی مطلب 18 سال اس کی ایج ہوگی, تو ہتکڑیاں لگی ہوئی ہیں, 4 لڑکے ہیں, اور ان کو انہوں نے ہمارے سامنے لے کے آئے کہ جی یہ پورا گینگ تھا جنہوں نے وارداتیں کی. تو میں نے سب سے پہلے چونکہ شاہ نواز کی ویڈیوز دیکھ کے آیا تھا تو میں نے شاہ نواز سے شروع کیا. میں نے اسے پوچھا کہ کیسے شوق پڑا, مطلب اپنی کہانی بتاؤ, کیا آپ کس فیملی سے بلانگ کرتے ہو. اس نے بتایا کہ میرے فادر جو ہیں وہ مزدور ٹائپ ہیں, کوئی زیادہ امیر گھرانے سے تعلق نہیں ہے, میرے خیال میں شاید بریانی بیچتے ہیں. تو اس کے بعد کہتا ہے کہ مجھے بائک ریسنگ کا شوق تھا, تو وہ دوستوں کے ساتھ نکلنا, وہاں پہ مونی روڈ کے ہی رہنے والے تھے, تو وہاں پر دوستوں کے ساتھ ریسنگ کے لیے نکلنا, تو کسی دوست کی بائک پکڑ لینی, وہاں پر اسپیڈ میں ریس کھیلنی, آہستہ آہستہ ون ویلنگ شروع کر دی. جب اس کا انٹرویو کرنا شروع کیا تو اس سے میں نے پہلا سوال یہ کیا, میں نے پوچھا کہ یہ کیسے شروع ہوا, مطلب ون ویلر بننے تک کی کہانی تو بتاؤ نا, تم نے کیسے ون ویلنگ شروع کی. اس نے بتایا کہ بچپن سے شوق تھا کہ اسپیڈ ریسنگ, بائک ریسنگ اور اس طرح کی کوئی ایکٹیویٹیز میں انوالو رہوں. وہاں کے لڑکوں کے ساتھ دوستی ہوگی, وہ ریس کھیلنے جب جاتے تھے تو اس کو ساتھ لے جاتے تھے. ایک آدھ دفعہ بقول اس کے کہ بائک اس نے جب چلائی تو اس ریس میں پہلی دوسری دفعہ یہ جیت گیا. اس کے بعد پھر لڑکوں نے جو اس کے دوست تھے انہوں نے اس کو بائک دینا شروع کر دی. اس نے ریسنگ سے ون ویلنگ شروع کر دی. اور اس کے بعد اپنی بائک نہیں تھی, اپنی بائک تو اس نے کوئی سوا سال پہلے کوئی 1 لاکھ روپے میں 125 اس نے خریدی ہے. وہ بھی کچھ دوستوں نے پیسے اس کو کسی نے ادھار دیے یا ویسے سپورٹ کی کہ چلو جس طرح کا یہ آرٹ دکھا رہا ہے, جس طرح کا یہ کرتب کرتا ہے, تو آپ کو پتا ہے کہ اس طرح کی ایکٹیویٹیز میں جو لوگ ہوتے ہیں وہ خود سپورٹ کرتے تھے. پھر میں نے اسے یہی پوچھا کہ جو ون ویلنگ ہے اس پر ڈر نہیں لگتا. اس نے کہا کہ ڈر تو خاص نہیں لگتا, لیکن یہ ہے کہ 2 دفعہ اس کی ٹانگ ٹوٹ چکی ہوئی ہے, 2 دفعہ گرا ہوا ہے, اس کی ٹانگ ٹوٹی ہوئی ہے, لیکن اس کے باوجود وہ
उसने वन विलिंग नहीं छोड़ी। फिर बात शुरू हुई कि ये जो स्नैचिंग है, ये वारदातें, ये हथकड़ियाँ लगी हैं, क्यों लगाई हैं पुलिस ने? तो उसने इस बात का इतराफ़ किया कि ये सारा गैंग, जो 4 दोस्त थे जो पकड़े गए थे, वो चारों में 2 सगे भाई थे, एक ये था, एक और छोटा सा लड़का था जो आपको, जिसकी वीडियो में कुछ वीडियोज़ हैं जिसमें शाहनवाज नहीं शोल्डर पे बिठाया हुआ है और उसका वन विलिंग कर रहा है, वो भी वहाँ पर मौजूद था। तो वो कहते हैं कि इन चारों को मतलब इकट्ठे ही नशा करना शुरू कर दिया। वो नशे से जुर्म का आगाज़ हुआ, और नशे के लिए आपको चाहिए पैसे, और पैसे चाहिए ठीक ठाक। और ये कोई मतलब नॉर्मल सा नशा नहीं कर रहे थे, मतलब ये चर्स वगैरह नहीं पी रहे थे, ये कोकेन पी रहे थे। उसके अलावा उनमें से एक लड़का था जो आइस पी रहा था। अब ये एक्सपेंसिव है और ये पैसे आपको डेली बेसिस पे चाहिए। फिर इसी फ़न को, जो इनके पास आर्ट था, इसके पास शाहनवाज का वन विलिंग का, इसको इसने नेगेटिव वे में इस्तेमाल करना शुरू किया और आपस में दोस्तों के साथ शर्त लगाई कि रोड पे चलने वाले किसी मोबाइल सुनने वाले बंदे से मोबाइल छीनेंगे, और शर्त लगाते थे 15 से 20 सेकंड, सिर्फ 15 से 20 सेकंड चाहिए। शाहनवाज बाइक चलाएगा, पीछे वो छोटा लड़का बैठेगा, और इन्होंने जाते हुए मोबाइल छीन लिया। पहली वारदात मोनी रोड पे इन्होंने की, तो उसमें इनको एक्साइटमेंट मजीद आई कि चलो वन विलिंग से तो लोग जो हैं वो कर ही रहे हैं, लेकिन ये इस काम का इनको खुद मजा आना शुरू हो गया। अच्छा, ये आपको खुद बता रहे थे कि 15-20 सेकंड की शर्त लगती थी? हाँ, इन्होंने कहा जी हमारी शर्त लगती थी कि हमने शर्त लगानी है और मोबाइल छीनना है। कहते कि 2 महीने से भी कम के अरसे में इन्होंने 60 मोबाइल छीने, 60 एक्सपेंसिव मोबाइल, आईफोन 13 मतलब जो हमने वहाँ पर देखे, और उन मोबाइल्स को बेच के ये नशा करते थे। फिर नॉर्दर्न साइड्स में घूमने फिरने चले जाते थे और अपने एक्सपेंस मीट करते थे। तो ये आहिस्ता आहिस्ता एक आर्ट से ये क्रिमिनल एक्टिविटी की तरफ चला गया। बिल्कुल ठीक है उमर भाई, बड़ी डिटेल में आपने बताया। मुझे ये बताइएगा कि ज़ाहिर है आपका तजर्बा भी है क्राइम रिपोर्टिंग का, ये कत्ल जो था ये तो एक गैर इंसानी अमल था जो कि इस बेदर्दी से बताया गया कि मारा गया, लेकिन क्या आप समझते हैं कि ये इसकी क्या वजह बनी, एक वन विलिंग से क्रिमिनल एक्टिविटी और उसके बाद इस तरह के गैंग में इन्वॉल्व हो जाना यंग बच्चों का, ये कैसे हो गया? वो नहीं, आप थोड़ी सी हिस्ट्री देखें ना, जिस एरिया का वो रहने वाला है मोनी रोड का, उसके सराउंडिंग में बेसिकली तो ये पठान है, और वो वहाँ पर आके काफ़ी अरसे से मतलब रह रहे हैं, और वहाँ पर मोस्टली जो नौजवान लड़के आपको नज़र आएंगे वो आपको इस तरह की एक्टिविटीज़ में इन्वॉल्व नज़र आएंगे। और फिर वहाँ पर गैंग्स का एक कल्चर है अंदरून लाहौर की, चूँकि ये दूसरी साइड है, तो वहाँ पर आपको मोस्टली आपको नज़र आएंगे छोटे छोटे गैंग्स फिर रहे हैं जो अपने अंदर ही बहुत बड़े डॉन होते हैं। तो ये फिर वहाँ पर अकेला लड़का, फिर उसके अंदर ये महारत है कि उसके अंदर स्किल्स हैं कि वो वन विलिंग इस अंदाज में कर सकता है कि कोई दूसरा नहीं कर सकता। मतलब पूरे पाकिस्तान के अंदर जहाँ भी लोग वन विलिंग करें वो इसको जानते ज़रूर थे। मैं चूँकि मेरा इंटरेस्ट नहीं था, मैं जब स्टोरी को कवर कर रहा था तो उसके बाद मैंने फिर इस पर रिसर्च की, तो इसकी मैंने वीडियोज़ देखी, मिलियंस में वीडियोज़, इतने व्यूज़ हैं, और नीचे कमेंट्स में लोगों ने इसको हीरो बनाया हुआ था कि ये तो कोई बहुत बड़ा सुपरस्टार है। अच्छा, ये भी बड़ा देखा जा रहा है कि सोशल मीडिया पे उसकी मौत के बाद, डेथ के बाद भी बहुत सारी ऐसी चीज़ें हैं कि अवाम जो है वो सिंपैथी ज़ाहिर दे रही है, क्योंकि कत्ल को तो जस्टिफाई नहीं किया जा सकता। लेकिन इसकी क्या वजह है? क्या अवाम ये देखना चाहती है, क्या अवाम पसंद करती है, या वो एक वाकई हीरो था जिसको हमने मार दिया? नहीं, देखें, जिस एज के अंदर वो दुनिया से चला गया ना, उसके हीरो और विलन बनने का अभी वो टॉपिक जो है ना वो कंक्लूड नहीं हुआ था। वो हीरो बन सकता था अगर डेफिनेटली हमारे पाकिस्तान के अंदर इस तरह की अपॉर्चुनिटीज़ होती कि ये जो अपने स्किल्स हैं उसको हुकूमती लेवल पर जाकर प्रेजेंट कर सकता, तो शायद वो हीरो होता। बिल्कुल। लेकिन जब यहाँ पर अपॉर्चुनिटीज़ है ही नहीं, तो फिर वो जिस तरह की भी उसको स्पेस मिली वो उसके अंदर इन हो गया, और वो पॉजिटिव थी या नेगेटिव इसका उसको पता ही नहीं था। ये बहुत इंपॉर्टेंट बात की है उमर भाई ने, बहुत बड़ी बात की है। लास्ट में उमर भाई मुझे बस ये बता दीजिएगा, वो डिफेंस की कुछ आपने लड़कियों का जिक्र किया था, तो ये लड़कियों को भी शौक है, मतलब ये फिर लोग कहाँ से आते हैं? मतलब देखें, जब कोई एक छोटा बच्चा इस तरफ जा रहा है तो इसका मतलब फिर कहीं ना कहीं तो ये सर्कल मौजूद होता है जहाँ से इशारे मिलना शुरू होते हैं। देखें, आप कड़ियाँ मिलाएं ना, ड्रग्स, उसके बाद पैसा, फिर ये क्रिमिनल एक्टिविटीज़। जब आपके पास पैसा हद से ज़्यादा होता है ना, फिर आपके पास करने के लिए कुछ नहीं होता, फिर इस तरह की एक्टिविटीज़ को आप ढूंढते हैं। तो आपको डिफेंस के अंदर बहुत से लोग ऐसे मिलेंगे जिनके पास कोई ऐसी काम नहीं है, कोई ऐसा काम नहीं है कि वो वहाँ पर स्पेंड कर सके, फिर वो इस तरह के किसी करैक्टर को पकड़ते हैं, उसे एंजॉय करते हैं, फिर अपनी लाइफ में, क्योंकि उनको चाहिए एडवेंचर, लाइफ में एडवेंचर चाहिए, वो एडवेंचर के लिए, लाइव एडवेंचर करने के लिए। बताइएगा थोड़ा सा लड़कियों का मामला बताइएगा।
लड़कियों का मैंने से पूछा ना, मैंने से पूछा कि मैंने तुम्हारी वीडियो देखी है जिसके अंदर तुम लड़कियों को बिठा के वन व्हीलिंग कर रहे हो, तो वो कहता मैंने बकौल उसके तो उसने कोई ख़ास एक्टिविटी नहीं की थी, उसके दोस्तों ने जो इसकी वीडियोस बनाई थी वन व्हीलिंग की, तो वो सोशल मीडिया पर अपलोड करना शुरू कर दी, और वो अपलोड करने के बाद मुख्तलिफ लड़कियों ने इनसे रब्ता किया कि वो जब ये वन व्हीलिंग करेगा तो वो इसके पीछे बैठना चाहती हैं। कहता फिर 2-3 दफ़ा उनको बुलाया, तो फिर बाद में उन्होंने वो परमानेंट होगी जी, अब जब गैंग निकलेगा ये वन व्हीलर्स का तो उनके साथ वो भी जाएंगी। तो वो उनको फाइनेंशियली भी सपोर्ट करती थी, और बाकी मामला तो आपको पता ही। ये पोश इलाके की लड़कियों की बात हो रही है। और लास्ट में बस सर मैं शॉर्टली आपसे चाहूँगा, आपने ज़ाहिर है जब इंटरव्यू किया तो ज़ेरे हिरासत था, अब इतना छोटा बच्चा ज़ेरे हिरासत हो तो वो घबराता है, आपने उसकी बॉडी लैंग्वेज, फेशियल एक्सप्रेशन क्या पढ़े थे? नहीं, छोटा बच्चा तो नहीं, 18 साल का वो था, तो छोटा बच्चा तो नहीं, इतनी बड़ी मतलब क्रिमिनल एक्टिविटीज़ कर चुका है, मतलब मोबाइल छीनना किसी एक शख्स से भी तो वो आसान काम नहीं होता ना। कोई बार कॉन्फिडेंट था, वो बहुत ज़्यादा बोलता नहीं था, कम गो था, बोलता कम था, मुझे बार बार उससे सवाल करना पड़ता था कि ये बताओ अब ये बताओ, तो वो छोटे छोटे जुमलों में मुझे जवाब दे रहा था। वो बहुत लेंथी कोई बताइए मतलब हिस्ट्री नहीं बताना शुरू रहता था, शॉर्ट सी बात बता रहा था, लेकिन ही वाज कॉन्फिडेंट। और आप उसकी वीडियो देखें ना, जो मैंने उसका इंटरव्यू किया तो उसके अंदर वो स्माइलिंग फेस है, उसको इस बात की डर नहीं है कि हथकड़ी लगी हुई है, आगे क्या होगा, वो जेल जाएगा, वापस आता है नहीं आता, ये इसको मतलब इस बात का डर नहीं था। और वैसे भी जिस तरह की एक्टिविटी वो कर रहा था, वो डर तो उसका ख़त्म हो चुका था। बिल्कुल ऐसे ही है। बड़ी तफसीली गुफ्तगू शाहनवाज केस के हवाले से उमर याकूब साहब ने की है, और मैं ये समझता हूँ ये वो हक़ाइक़ थे तो जो शायद सोशल मीडिया पे आपने इससे पहले सुने ही नहीं थे, देखे ही नहीं थे। इन्होंने सबसे पहले उस हवाले से इंटरव्यू किया था जब वो इस तरह की एक्टिविटीज़ में इन्वॉल्व था। और लास्टली मैं इनकी बात को कोट करूँगा जो इन्होंने बड़ी शानदार बात की है कि हुकूमती सतह पर जब वो चीज़ें आपको सपोर्ट ना करें तब भी हमारी जो नौजवान नस्ल है वो इस तरह की क्रिमिनल एक्टिविटीज़ की तरफ इन्वॉल्व होती है। ये इस बारे में भी हमें ज़रूर सोचना है। इसी के साथ बी फाइंडर से मुझे दीजिएगा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।